नमस्कार, मैं हूँ आर्या ठाकुर और आप देख रहे हैं हमारा चैनल एसके वीडियो। दोस्तों, कभी आपने सोचा है जो हिंदी फिल्मों के डायलॉग होते हैं, अगर वो छत्तीसगढ़ी में होते तो कैसे बोले जाते? मिथुन का डायलॉग, तेरे नाम का कुत्ता पालूं, तेरे नाम का कुत्ता पालूं। नाम के कुकुर पालों साले, भूके ला आय नी, अउ काटे ला चले आयस। क्या रे, चल फुट यहाँ ले। सन्नी देओल, ये 2.5 किलो का हाथ, ये 2.5 किलो का हाथ। अउ ये 2.5 किलो के हाथ जब कोनो ला पड़थे ना, तो वो उठाय नहीं, उठ जाथे। शाहरुख खान, I love you किरण। अरे, बड़ सोचते पागल हूँ। ती मोर पागलपन अस, ती मोर जुनून अस। I love you किरण। नाना पाटेकर, भगवान का दिया सब कुछ है। भगवान के दे सब कुछ है मोर पास। नाम है, शोहरत है, इज्जत है। और गांव में काकरो घर भी रिश्ता लेके जाहूं ना, तो मना नहीं कराए। बस एक अच्छा खानदान चाहिए। सुनील शेट्टी, मैं तुम्हें भूल जाऊं, मैं तुम्हें भूल जाऊं, भुला जा देव, मोला भुला जा। अंजलि, मैं तोला भूल जाऊं, ते हो नहीं सके। अउ ते मोला भुला दस, ते मैं होवन नहीं देवाऊं। गुलशन, शंकर बिहारी, शंकर बिहारी। अबे ओ बुड़बक, ते भी तो ओकर साथ गाना गाना चाहत हस। वो तोर प्राइवेट प्रॉपर्टी है का? दोस्तों, आपको वीडियो कैसा लगा, कमेंट करके बताएं। वीडियो अच्छा लगा तो लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को प्रेस कीजिए।